हर हर महादेव। मैया भवानी की जय। गौरी पुत्र गणेश की जय। शिव शंकर भोलेनाथ की जय। तो प्रेम से बोली गुरु बहिना सच्चे दरबार की जय। तो ये गुरु बहिना सब कोनो कथा होखे पूरा अंत तक जरूर सुनल करी। काहे कि जब कथा अंत तक सुनल जाला तो प्रेम भाव और जो भगवान के भक्ति कइल जाला ओके पूरा अंत तक सुन के ही खत्म कइल जाला। बीच में अगर आप लोगन के नहीं सुने के कथा उठे के बा बीच में तो आप लोग कथा के वहां से हटा दी जहां आप लोग देखा तनी। अगर अंत तक सुने के होखे तो आप लोग कथा के सुनल करी। काहे कि आधा अधूरा कथा सुनला से भगवान भोलेनाथ के दोष लागेला, पाप लागेला। कभी भी आधा अधूरा कथा छोड़ के उठे के ना चाहिए, चाहे भजन होखे चाहे कथा होखे। बाकी हमके तो समझावल काम बा, आप लोग समझत जरूर होखम। और अगर आप लोगन के हमार कथा पसंद आवे तो चैनल के लाइक और सब्सक्राइब जरूर करम और ज्यादा से ज्यादा शेयर भी। और कमेंट बॉक्स में आप लोग हर हर महादेव लिख के अपन जो कथा पसंद होखे तो आप लोग जरूर बताएं कि आप लोगन के हमार कथा कैसा लागल हवे। तो एक गुरु बहिना सब एक पति पत्नी रहल लोग, बहुत अच्छा जीवन जियत रहल लोग। और वो लोग के एक लड़का और एक लड़की यानी कि भगवान एक बेटा और एक बेटी देले रहने। बहुत बढ़िया जिंदगी जियत रहल लोग, खुशहाल रहल लोग। लेकिन कुछ समय के बाद भगवान दुख के घड़ी ला देने। जो किसान रहने उनके ऊपर दुख के घड़ी आ गई कुछ समय बाद। कहे कि उनका मेहरारू के तबीयत खराब हो गई। जब तबीयत खराब हो गई तब जनते बानी आप लोग कि कभी भी सब चीज पे जोर चलेला, लेकिन जब तबीयत खराब हो जा, बीमारी हो जाए या कहीं कुछ ऐसा हो जा जे पे भगवान के सिवा केहू के जोर ना चल सकेला। भगवान के सिवा ऊपर केहू के अब दया दृष्टि ना पड़े वाला रहल कि बेचारी ठीक हो जा। अब दोनों लइकन के देख के बहुत रोए कि लागत हमके जाए के समय आ गइल बाटे। अब दोनों लइकन के देखभाल के करी। मन में कहीं ना कहीं कुलहत रहे कि अरे भाई हमरे लइकन के देखभाल के करी। एक मर्द अकेले का करिए, खेत में खेती किसानी करिए कि घरे लइका के देखिए कि खाना बनाइए, का करिए। बेचारी बहुत सोचे। लेकिन जब भगवान के पास से बुलावा आई गई रहल तो उनके ऐसा महसूस होके कि लागत अब हमके भगवान अब ये धरती पे रहे ना दिए। लेकिन का भइल कि धीरे धीरे समय 2-4 महीना कटल, ठीक ठाक बेचारी उनकर बीतल। तो कुछ समय बाद कहली कि ऐसा बात बाटे कि लागत हमार बीमारी अब ठीक ना होई। अब लागत हमार बीमारी ठीक ना होई। अपने लगली पति से कह के रोए, काने नारे पगली ठीक हो जाई, ते काहे चिंता करेले। अब समझावल उनका काम रहल, लेकिन अंदर अंदर तू जानते रहने कितना दिन से कैसे कैसे चलता का चलता उ हम जानता नहीं। अब वो बेचारा मरद जात कुछ बतेबे ना करे। आई मेहरारू जात की हमेशा रोई के कह के छुपा जा। अब ऐसे ही करत 1-2 महीना बीतल। ओकरे बाद से अचानक से बेचारी के देहांत हो गई, यानी कि मर गईली दोनों बाल बच्चन के छोड़ के। जब मर गईली उनकर पति लगने, अब वो बेचारा रोए गावे कि भाई अब कैसे का करम हम। आज ले रहली है तो कम से कम दोनों लइकन के देखत रहली है, बाल बच्चे ठीक रहने हैं, सब काम काज हो जात रहल है। अब हम अकेले कैसे करम। समय बीतत गईल, कुछ 1-2 साल बीतल। लेकिन समाज के मतलब जो कहल जाला अगल बगल के लोग रहने, भाई पटीदार रहने, नात रिश्तेदार रहो, सब क्यों समझावे लगल कि बाबू तू शादी कैला, दूसरा बियाह कर लेब तो कम से कम तुहार दोनों लइकन के देखभाल करे वाला हो जाई और तुहरियो देखभाल करे वाला हो जाई। अब एकरे बाद से का भइल कि उनका मन में बैठल कि चला शादी कर लेतनी। लेकिन फिर कहीं ना कहीं उनका मन में एक हमेशा शंका रहे कि हमार 2 लइके बाने, उनकर देखभाल के करी। कहने चला देखल जाई। सब केहू कहला सुनला से बेचारा दूसरा शादी कर लेने। और दूसरा शादी कैले के बाद से जौन का मेहरारू अइली, 1-2 दिन तो लइकन के खूब देखभाल अच्छा से कैली, लाड प्यार कैली, खाना पीना से लेकर सब तरह से लाड प्यार करे लगली। लेकिन
तीसरा दिन के बाद से जब उ लगने किसान किसान मतलब खेत में जाए हो अपन काम उम करे, तभी अपन लगली सौतेली महतारी वाला व्यवहार करे। अब लगली सौतेली महतारी वाला व्यवहार करे। लड़कियां थोड़ा बढ़ रहली, जेकर नाम रहल शकुंतला, आ लइकवा जौन रहने सुदामा उ छोट रहने। अब उ जो शकुंतला रहली 5-6 साल के रहली, या सुदामा जो रहने 1.5 साल के लइका रहने। अब कुछ समय बीतत गईल, तो जैसे लड़कियां का करें, सोचे कि चला बाप के साथे जाए काम उम कर ले, जहाँ उगरा माटी खेती किसानी जहाँ जहाँ करे ने, अटैया बटैया लेके खेत उत बोए ने जहाँ, तहाँ हमू चलम साथे साथे काम काज करवा दे, तो हमरे बाबूजी के हाथों बटी जाई और कम से कम कमो हल्का हो जाई। अब घरे रहम त माई हमके मरबो करी, भाई के छोड़ के बेचारी चली जा। एक दिन का भइल कि बेचारी अपने भाई के बिस्तरवे पे सुतला के चल गईली, बिस्तरवे पे सुला के चल गईली, नीचे ना उतरले रहली। अब उनका भाई जागल बाने, आ जगला के बाद से जैसे उठत तने सूत के दोपहरिया में, तो कहत तने दीदी दीदी। अब उनकर सौतेली जो माँ रहली उ सुनले बाड़ी, और सुनला के बाद से आयल बाड़ी लगे, आ कहत तली तो के और केहू ना दिखाई देवेला। लगली मारे झाड़ू झाड़ू चिमटा चिमटा, चिमटा से का कैली कि जैसे चिमटा गरम क के दागे जात रहली पिठिए पे। तब तक तो उनकर बहिन के याद पड़ गई रहल कि हमार भाई उठ गईल होई, आज उ जागल नहीं रहल है, हम उनके छोड़ के बिस्तरवे पे आइल बानी, कहीं हमार अम्मा कहीं उनके मारे न लगे। अब बेचारी दौड़त आवते रहली और आ गईली दुआरी पे, जैसे मारे जात रहली, चिमटा से दागे जात रहली, तब तक उ कहत तरी अरे अम्मा मरिया ना हमरे बाबू के, हमार बाबू बड़ी छोटहन बा अम्मा, हमरे बाबू के मरिया ने। लगली हाथ पांव जोड़े अपने बाबू के लेके, और जैसे उ गरम सरसा रहल यानी कि जो चिमटवा रहल, उसे लगली अपने लड़किए के मारे कि ले नाते उ मार खाई ते ही मार खो, तोड़िए ऊपर दाग दी, कम से कम गरमौले बानी तो केहू के ऊपर तो पड़े के चाही। अब लगली एतर से कहे, अब मारे लगली। अपने भाई के बेचारी बचावत हुए घर में से कैसो चिल्ला तुलात जड़त गईले रहली, हाथ पाँव में मार देले रहली, त घर में से निकल पड़ली और लेके अपने बाबूजी के लगे जात रहली। जैसे जात रहली तो वहां से जाते के समय में अपने बाप के देखली रास्ता में, तो फिर सब केहू कहे लगल अरे छोड़ा जाए द, माई है मार देहली ते का भई। लगल लोग समझावे, काहे कि केहू से बेचारी कुछ कबो ना कहे कि हमार माई हमके मारेली चाहे कुछ कहेली। अब सब केहू समझावल उ बात के कहली चलो ठीक बा का करे के बाटे। फिर रोज उ जब भोले बाबा के जल ढारे जा, तो रोज जाके अपन दुख दया दर्द जो भी रहे सुनावे, आ सुना के उनका लगे से चलिया में। फिर का भइल कि एक दिन उ जो किसान रहने खेत में से अपन काम उम क के आईने, आ जहाँ मजदूरी करे जा वहाँ गई रहने काम उम क के, वहाँ से आ गई रहने, खाना उना खा के सुते गई ने। और इनका जो मेहरारू रहली उ गईली अपन खाना उना लेके उनके खियावे कि हई खाना उना खा के जब सुते गए रहने, तो ऐसे ही पानी उनी लेके गईली कि हई पानी उनी पी ली है, दूध दूध पी ली। और लगली धीरे धीरे कहे कि ऐसन बाती बाटे कि अब दूसरा लेके हो जाइए तो हमार घर खेत में बंटवारा हो जाई, कि ऐसन करती जा कि मतलब भाई जो लइकवा बाटे ओके मारी देवल जात। अब का भइल कि ओकरे बाद से उ सोचे लगने कि अच्छा सही बतिया कहतली कि अब उ दोनों के कवन जरूरत बाटे, उ ते अपने घरे चल जाई, ओकर कोनो बात नहीं खे, लेकिन ई जौन बाटे लइका एके मुआ देवल जा कैसो। लेकिन ई बतिया उनकर जो शकुंतला रहली उनकर बेटी बड़की सुन लेले रहली। अरे ओ समय 5-6 साल के लइके होशियार रहली, समझत रहली अपने भाई के, समझ लेली कि लागत हमार माई हमके मुआवल चाहती, हमरे भाई के यहाँ से भगावल चाहती। अब ऐसन बात बाटे कि हम सवेरे भोर होई तबे अपने भाई के लेके घर छोड़ के लेके चल जाए कहीं दूसरा जगह। अब सोचे लगली शकुंतला कि हम अपने भाई के लेके
दूसरा जगह कहीं चल जाई, लेकिन घर में ना रहो। अब उ सुन ले रहली सारा बात। रात भर कैसो रात बीतल। 4 बजे भोर भइल तब बाप उनका दरवाजा खोलले बाने, गेट खोल के अब गइल बाने खेते और अपन उन्ने से आइल बाने फ्रेश होके। अब फ्रेश व्रेश होके आइल बाने तो उन्ने से आवत के देखत का बाने कि हमार बेटी अपन भाई के लेके अब जाती बा रोडे पे। जब रास्ता पे देखले बाने रोडे पे त का कहतने डांट के एकदम कि कहाँ जातलू, अपने बाबू के लेके कहाँ तू जातलू? ए समय 4 बजे भोर के समय बाटे, तू कहाँ जातलू? तो कहतली कि ऐसन बाती बाटे बाबूजी, हम सारा बतिया तुहार सुनले रहनी रतिया माई के तुहार कि हम अपने भाई के लेके कहीं चल जाइम, लेकिन मुँह आवे ना दे। हम कहीं भी रह जाइम अपने भाई के लेके। कि माई जब मुँह के रहली तो हमसे कहले रहली कि तू अपने भाई के ख्याल रखी, हम कहीं लेके चल जाई। अब उते भाई सोचते रहने कि चल अब इन मुँह आवे के होत रहल है, अब मुँह आवे के ना पड़ी कि चल रास्ता हमार साफ हो गइल, कि हमार धियो चली गइल और जौन बेटा हुआ रहलू वो चली गइल। तब न केहू बाटे और न केहू के लिए सोचे के बा। आराम से घरे अइने अपन लगने उहे खेती किसानी करे, आराम से रहे लगने। लेकिन कहीं ना कहीं उनका मन में एक बात के हमेशा संकोच रहे कि हम ई काम तो जानबूझ के ना करती, लेकिन अब शादी हो गइल बाटे इनका डरे, अब दूसरी जने के डरे अब करे के रहल। लेकिन उ तो बेचारी ऐसा रहल कि पहले ही घरवा छोड़ के चल गई रहली। फिर का भइल कि ओकरे बाद से अब वो अपने भाई के लेके जात रहली। और जैसे कुछ गांव पार कैली, कुछ दूर गईली, अब उनका भाई के प्यास लग गई। लगने उ रोवे कि हमके दीदी पानी पिया दो, हमके पानी ना पिएबू तो हमार लाता गटई सूख जाई, हम एकदम इथी नहीं बाटे। अब छोटान 2 साल के लड़का रहने, अब उ का समझे वाला, लेकिन कहे लगने कि हमके पानी पिया दो। लगने रोवे हाथ पर पटक के उनके गोदी में। अब वो सोचे लगली कि का करी। अब बेचारी एक जगह शंकर भगवान के मंदिर पे छोड़ के उनके कहली कि बाबू इहमे बैठियो, हम जातनी तोहरे लिए पानी ले आवतनी नदी के तीरे से, देखा तनी कहीं ना कहीं तो मिलिए जाई। लेकिन कुछ दूर पे जौन नदी रहल ओही के लगे गईली पानी ले आवे। आ ले आवत भर में उनिया से उ रास्ता भुला गईली। जब रास्ता भटक गईली, चल गईली दूसरे ओर। अब सुबह से शाम हो गईल भाई के खोजत। अब एने भाई रोवत तने, अब ओने बहिन रोवत अली। अब शंकर भगवान कौन लीला कैले बाने गुरु बहिना सब ध्यान से सुनो कि एक और का भइल बाटे कि एक जोगी जात रहने। उ जोगी का कैले बाने ओ लइका के रोवत देख के उठा के लेके अपने साथे लेके चल गई ने। आ सब पूछत तने कि तोरा साथे के बात कहत का बाने? केहू नहीं खे, हमारे एगो दीदी रहली है जेकर नाम शकुंतला, वे गइल बाड़ी पानी ले आवे। पानी ले आवे गईली, हम पियासन रहली है, हम पियासन रहनी है, तेज पानी उ लेवे गइल बाड़ी। अब उ बेचारा सोचत तने कि अभी 2 साल के लइका का कहत हमके कुछ समझे में नहीं खे आवत। बस इतने समझे कि लागत एकर बहन जो रहली है बिछड़ गइल बाड़ी, कहीं छूट गईली है, यही सी रोवत तने। उ जोगी अपने साथे उनके लेके चल गई ने। एने उनकर शकुंतला बहन के भी एक सेठ बेटा गई ने। कहत तने कि बेटी तू काहे रोवत अलू, का भइल हवे, तोरा के कौन कष्ट बात? कहत तली कि हमार भाई रहने हैं, हम उनके छोड़ के मंदिले पे आइल रहनी है, लेकिन उ मंदिलिया हमके याद नहीं खे कि कौना दिशा में बाटे या कहवा बाटे। और सब जगह के उ लगने देखावे। सेठ जोड़ा ने अपने साथे लेके घुमावे लगने, कहने कि हे मंदिर पे, हे मंदिर पे। अब वहाँ भाई रहे तब न मिले। उ तो भाई के जोगी उठा ले गई ने कि भाई इतना रात ही होता, अंधेरा में केहू कुछ भी हमारा लेके उके उठा ले जाइए सब कि चल हम के उनके ले चलतनी, जोगी बना दे, अपन खाइए पिए आराम से रहिए। अब ये ने गई ने जोगी बन गई ने। और सेठ के घर गईली उनकर बहिन। अब वो हम आराम से रहे लगली, दिन कटे लगल, आराम से रहे लगली। सेठ के कोनो लइके बाल बच्चे ना रहने, तिन्हीं के अपन बेटी बना के रखने, खूब बढ़िया से बढ़न हो गइल बाड़ी। शादी ब्याह जब समय भइल बा तो जो सेठ रहने अपने बेटी के शादी कईने बड़ा बढ़िया से धूमधाम से कईने एक महाराजा के घरे। जब महाराजा के घरे शादी कैले बाने आ 2
4 दिन के बाद उ बेचारी उनकर हाथ के मेहंदियों ना छूटल रहल, ना पैर के महावर वहाँ खत्म भइल रहल बेचारी के, न रंग में उदास भइल रहल कि चला कम से कम पैर के महावर ही उनका उदास हो जाना, मेहंदी उनकर। ऐसा समय में बेचारी के अपने कमरा में से निकल के गइल बाड़ी कुछ सामान खोजे, अपने जहाँ सामान उमान रखात रहलो घर में, और वहाँ जैसे जातली तो वहाँ एगो सांप आइल बाने और उनके डस ले ले बाने। अब गांव भर हल्ला हो गइल कि महाराजा के जन राजा रहने हमें जन सेठ के बेटी जेकरे घर से आयल रहली, इतना बढ़ने घर से आयल रहली है, तो उनका लड़किया के पतोहिया उनका 4 दिन के भइल कि मर गईली। गांव भर हल्ला हो गइल। अब इनकर भाई के लिखल रहल वही समय भोलेनाथ मिलावे के कि का कइले बाने, जो उनका भाई रहने वही गांव में ओ दिन भिक्षा मांगे आ गइल बाने, आ गांव में भिक्षा मांगत तने गीत गावत आवत तने, आ उहे गीतिया गा में जो उनका बहिन हमेशा गावत रहली। अब बेचारी उहे गीतिया सिखले रहने आवत तने, तो उनका कान में भनक गइल कि लागत है गांव में केहू मर गइल बा। तब वो बेचारा अपनिए वाला गीतिया गा में फिर अपने उहे लाइन पे जोगी जौन गीतिया गावे ला लोग वही गीत गावे लगे। तो गांव के कुछ लइके कहने, कुछ आदमी कहने ये हमारा राजा साहब के पतो हो के सांप काट ले बाटे, तो के गीतिये दिखाई देता, तू मांगे आइल बाड़ा हमा। तो कहतने सब कि उ जो रहने जोगी कहतने हाँ का भइल बाटे आ कहवा उलासी बाटे। तो कहत का उ बाने सब कि अरे हो का बाटे दिखाई नहीं खे देत तू के, यानी कि कुछ दूरी पे अब भाई राजा महाराजा के पतो है के देखे खातिर भाई दूर दूर से आदमी भी आयल रहने, इतना भीड़ रहल कि उ बेचारा बीचे में ना जा पाउने। लेकिन सबके हटावत हुए कहतने के भाई हमके एक बार देखे द के सांप कटले बा। जब पास पहुंचा तने तो कहतने कि ये हई राजा के पतो, कहने सब हाँ ये हई राजा के पतो, बहुत बढ़ाने घर से आयल बाड़ी, इनका बाप इतना दहेज देले बाने सब कुछ, लेकिन भगवान के लीला कि इनके सुख ना लिखल रहल, इनके दुख लिखल रहल। ई बेचारी 4 दिन के बाद से बेचारी के सांप काट लेला से मर गइल बाड़ी। अब सब केहू सोचता लोग कि यही तरह बतावे लगल लोग। अब ई बेचारा अपने लगने तन मन धन से एकदम भगवान जी के मना में, भोलेनाथ के मना में कि हे भोलेनाथ इतना दिन में हम तो से अपने बहन के लिए मांगनी कि हमार बहन के तू हम सब भेंट करा दो, लेकिन आज ले भेंट ना करौला। तो चलो नहीं कि हम अपन बहन माना तनी, हमरे बहन के तू जिंदा कर दो। आज जिंदा न करब तो तुहसे बढ़न अब या तुहसे अब केहू ऐसन होई ना कि तू हमरे लिए इतनो ना कर सकेला। ये भोलेनाथ लगने भगवान के गोहरावे अपन तप में लीन हो गई ने वही दरिये बैठ के। गाँव वाले सब के हटावे लगल, भगावे लगल कि जोगी का करता। अब वो अपने सत्य पे आ गई ने। सत्य पे अइले के बाद से कमंडल से अपने पानी निकलने, यानी कि जल जौन ले रहेला लोग, जल के निकाल के छिड़कतने, आ छिड़कला के बाद से उनकर जो बहिन रहली शकुंतला होश में आ गईली। और जैसे होश में आइल बाड़ी न इनके ही पहचानत न, भाई बहन एक दूसरा के ना पहचानत रहल लोग, लेकिन सब जने कहे लगल लोग कि जोगिए इनके जीवित कईने, हमें ये जोगी इनके जिंदा कईने, सब केहू कहे लगल। अब राजा साहब बड़ा खुश भइल बाने, उ धन दौलत लेके आवतने, सोना चांदी लेके आवतने कि चले जोगी के हम दान दे दी, इतना इनके दे दी कि इनकर आराम से जब तक जिए तब तक आराम से रहे। अब ओकरे बाद से का भइल बाटे कि जोगी अब अपनिए गाना अपनिए जौन उनका बहिन गावत रहली उहे गीत गावे लगल बाने, और लगल बाने वही जगह जोगी वाला जो नाची होला अपने में रम गइल बाने भगवान के भजन में। अब वही दरिये उनका बहिन कहतली कि तू गीत कहाँ से सिखले बाड़? कहत का बाने हमार बहिन गावत रहली है बचपन में, उन्हीं से सिखले बानी। तो कहत नहीं उनका जो शकुंतला बहिन रहली, कहत का बाड़ी कि कहीं तुम्हार नाम सुदामा ते ना हवे? तो कहता ने हाँ हमार सुदामा हवे, लेकिन तुहार नाम कहीं शकुंतला तो ना हवे ने? तो कहतली हाँ हम शकुंतला हई। ते भैया तू कहाँ बिछड़ गए रहला? अब दोनों जने लगल लोग रोए एक दूसरा से लिपट
के। आ लगल लोग बेचारा अपन सब अपन एक दूसरे के जौन दुख रहल कहे सुने लगल लोग। दोनों बहिन भाई मिल के बड़ा अपन दिन के इतना दिन के छूटल रह लोग, बिछड़ल रह लोग, सब कथा कहे लगल लोग, सुने लगल लोग अपने में जो कहानी भइल। तो में जौन राजा साहब रहने कहतने कि बताओ इतना दिन से हमरा पतो के भाई बिछड़ल रहने हमें, आई आज भेटाइल बाने, हम इनके इतना धन दौलत दे दी कि आराम से राज करें। कह रहे ना आज हमके भोलेनाथ हमार बहिन दे देने, ऐसे बड़ा धन दौलत अब है नहीं के कौनो, ऐसे बड़ा धन दौलत कहीं है नहीं के। अब वहां से अपने बहिन के कहतने के बहिन अपने घरे चलल जा, देखल जा अपन घर, हम जोगी हैं, हमके केहू ना पहचानी। आ तुहू चल बढ़न हो गइल बाड़ी, तुहू के केहू ना पहचानी, तुहू चल चला साथे। तो कहत का बाड़ी चला कौनो बहाना से हमन के अपने माई बाबूजी के देखियावल जाई। अब ओ गांव में गइल बा लोग, उनका बहिन गांव जनते रहली, लेके गइल बाड़ी या देखत अली अपने बाप के एक जगह मंदिले में भोलेनाथ के बैठ के वही तरह से भिखारी के रूप में बैठल बाने और भीख मांगतने या खातने। तो बड़ी उनके कष्ट भइल कि देख आज हमार बाप के कवन दशा हो गइल बाटे। तो उनका जब भेटाइल बाने आ कहतने के बाबूजी के कइल हवे तुहार दशा। तो कहत का बाने उ ना हम केहू के बाबूजी ना हई, केहू के कुछ ना हई, कि हमारी ये हालत होके के चाहिए। हम अपने बाल बच्चन के घर से निकाल देले रहनी छोटहने पे। तो बताओ आज हमके ये कष्ट भगवान भोगे के लिखले रहने हमें, तो हम ये भोगतनी हम। अब बड़ा उ तब एकदम लगने हृदय से जो कहल जाला रोए गावे अपने लइकन के साथे। वो लोग नाम बतावल लोग अपने बाप से मिलने भेंट हो गईल, दोनों भाई बहन के खुश भइल लोग। अब भोलेनाथ के मंदिर में कहल लोग के भोलेनाथ आज ये मंदिर पे सब जने के तू मिलौले बाड़ा, जैसे हमके मिलौला, हमके सब ओर से आगे कैला, सुख संपत्ति देहला, सब कुछ वैसे ही जे कहता सुनता सबके आगे राय बढ़ैया। तेही से कहल जाला गुरुबाइना सबकी कभी भी भगवान के जो कथा भजन होला कभी भी आधा अधूरा में ना छोड़े के चाहिए। तो आप लोगन के हमार कथा कैसा लागल हवे, चैनल के लाइक और सब्सक्राइब जरूर करम और साथ में कमेंट बॉक्स में इहो बताएम कि आप लोगन के हमार कथा कैसा लागल है। तो हर हर महादेव।